हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव प्रसाद जी की कथा। सुंदर तारकासुर अत्याचारी हे, देवता मन ल मार पीट के खेद दिस। देवता मन ब्रह्मा जी कर पहुंचे, ब्रह्मा जी कथे शंकर जी के बेटा होही ना, ओकरे हाथ में ओकर मौत हे। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त वो मरे नी, अउ नी मरही त हमन ल दुचरही, कइसे करबो? ये त शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। त सती माता मइके में जाके मर गे। जे ज्यादा दई घर के, हाँ, आस रखथे ना, ओकर जीवन संकट में रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शादी होके आगे, गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे, अउ जइसे पति राखे हे ना, उसने समय बिताओ। हाँ, हर बात में कई झन माता मन दई घर के बड़ई मर गे, हमर माँ, हमर माँ, पति का अपमान होथे, नी सके त ददा मन भदा भद देथे, हो जाओ। इहाँ तोला मजा च नइ हे, त काबर रबे? तोर दई घर रबे। अउ तलाक होथे, अउ का हे? त ये 2 साल होगे, मैं पेपर में पढ़े रहेंव, नावा नेवन्निन के तलाक होगे वो। एक हफ्ता हो रिस, कोर्ट मैरिज हो रिस, हफ्ता बीतन नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिस। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए, नहाई नहीं दुखाही, एक हफ्ता नहीं नहाही ते बसौना ल कथे राखही गा।" कइसे? एक दिन नी नहाबे, दू घांव, तीन घांव नहाय लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त नी नहाही तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रहे, गृहस्थी चलही? चाहे गरीब, पति अउ पत्नी में सुमति राखा, धर्म के प्रति आस्था राखा। हव, एक झन उपास, एक कथा होथे हा, सरांगे पाल बर हे का, धुन देवांगने परिवार बर। ये विश्व बर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुनत हन ते मन तरबो, बोलत हन ते मन तरबो, मर गे तहू तर जाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कथा म पावर हे। त कोई भी धर्म काम करत हव ना, घर में एक झन घलोक उपास हे, त पूरा परिवार बर हे। अरे उपास नहीं रह सकत त सहयोग तो कर दे। त कहाँ पाबे, आज तो बड़ा गड़बड़ हे। काकरो घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी। आज उपास रबो कथे, ते मरत रह। इहाँ लप लप करत घाम हमन ओलांघन रबो। यहाँ काकरो घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही अजरहा। गड़बड़ नहीं होही गा? आज करवा चौथ हे वो, तोर आरती उतारहूँ, जल्दी आबे। हव, जरूर कही। कइसे? अब अच्छा छन्नी मन्नी धर के छत में चघबे नहीं, ओतकी जुवार ओ भट्ठी में परे रहे। त तोर करवा चौथ पूरा होही का? कइसे? त सुमति राखव रे भाई, एक झन परिवार में उपास हे, त सबो बर हे वो, तोरो बर हावे, कम से कम सहयोग तो कर दे, भले लांघन मत रह, लेकिन उपास तो रह, हे नी? हावे तेकर तो सहयोग कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी तो भक्ति अब्बड़ बढ़ गे हे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जा, हमर करवार साफ करे हो। अरे देखो न भैया, तुमन कथा बोलइया हो जी, मैं पानी कांजी वाला, ये मन तो आगी बारत हे कहे। इतना दिया बरत हे, सम्मार के शंकर जी के मंदिर में हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहना रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे, त कुकुर झपटिस। कम से कम कुकुर तो घलोक माथा टेकथे। कइसे? अउ तुमन पशुपतिनाथ के उपासना हो। अउ के सम्मार होगे दीदी? अउ पांच सम्मार पुरइया हे बहिनी, अउ पशु हा सुधरेच नहीं। आचरण ल बनाव रे भाई, कम से कम, हे नी, कम से कम। हाँ, हमन हिंदू अन कहिके कम से कम मानव तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कर्म ल बना के रखना हे, अउ कर्म बनथे ओकरे साथ देथे भगवान ह भाई। अजी कर्म प्रधान विश्व रचि राखा, रामा सिया रामा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, रामा सिया रामा। तारकासुर के मरना शंकर जी के बेटा के हाथ में हे किहिस ना, तब कहे लगे, "कोई तो उपाय बता दे महाराज।" ब्रह्मा कथे, "उपाय मैं नहीं बता सकंव।" त कोन बताही? "तुमन विष्णु जी कर जाव।" त चल न गा तहू कथे, "मैं नहीं जांव।" अब बड़ अकन लोग लइका बनाए के आर्डर हे ते। इहाँ 10 महीना काकर पुरही हम जानत हन, बनाए रहिबो त भेजबो। जाव तुमन। त जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लगे ददा। त क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबाए हो राम। क्षीर सागर में अइसे ई करनी। एको कनी भगवान बर बने टांगव, सब ला हाथ ऊपर करना हे, जे नी टांगे तेल भक ले देवल। हम जुड़ाए बर आए हस कहीं, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना, टांगो न वो डिस्को हे। अब डोकरी दाई मन डिस्को ल बने कथे, कहीं घाव मन शुरू करत। तहू मन बल करो, ददा मन, मन हिचगही नहीं। हम हिच मन भजबो, वहू मन तो खा कहाँ ही कहीं। देवता भगवान नारायण के दरबार चले लगे ददा, विष्णु जी के दरबार चले जात हे। शेष के सइया म भगवान शयन करे हे, हजार मुड़ी सांप हे। इति देख रहा हूँ, सांप निकले हे। अंतेल देखथस, बड़े जान सांप। अब हजार मुड़ी सांप हे, तेमे भगवान शयन करे हे। लक्ष्मी माता चरण दबात हे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम। अउ एक व्रत नेमा, काय बचन मन, पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति चरण सेवा, गोड़ हाथ लगड़े कराओ कहा। ददा मन के कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, त तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन। वो रात भर नी लगड़ाए गा, ले भई आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वहाँ गली में निकल जाथे, माता मन मुड़ायल गे हे, देखत रहो। कमाए धमाए रहे भैया, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली में चिल्लाबे, त एको झन अउ निकल जाथे। ए, कोन ला कथस दीदी? उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत ही नी आए कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे, अउ दमोरथे, खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा, हेर तो कथे, जानू ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा नी जानो। अरे हेर ना वो, संगत साथी में बइठे लागथे। अउ हेरी दिही तऊ सूत जथे, खाए ल नी देस कथे, लइका ह रोवत हे नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी सूत गे ते। ओला खाए चला नी देना हे तब कइसे करे? पहिली पति ल भोजन दो, ओकर बाद तुमन ला भोजन पाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक कनी घोच देगा एम्बुलेंस गाड़ी। इधर खा सकते हो का तुमन? अउ निवेदन हे का कनी अउ आ जाओ इधर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ला भोजन पाना हे। एक दिन अब देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे, बिहान दिन न कतका कन दे दे, अब जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी। पति जूठा परसादी में हेर अउ खा, जे पति जूठा परसादी में भोजन पाथे, वो नारी सौभाग्यवती नारी कथे। पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। वो त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला तिही तई त मंदवा के ल थोरे के हो बाबा, वो तो कुकुर नी खाए हो। ते मंदवा के जूठा ल दे देन गा, कुकुर सूंघी यार, क्या बेकार हे यार कथे हो। कुकुर नी खाए ते परसाद थोरे बनही भाई। देवता पति, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला देवी बरोबर समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर बात हे वो। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लक्ष्मी नारायण के दरबार पहुंचे लगे कोन? जम्मो देवता आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी नारायण देखी देवता मन ला, आव आव सब देवता कइसे आत हे? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। वो तो मारत हे गा, कथे कोन ह? तारकासुर ह। काबर जी? नाचा देखेन तेकरे बर। भगवान विष्णु कथे, एकरे सेती तुमन ला अमृत पिया रहे हो, देवता हो, करम ला बिगाड़ डारे हो। अब का करन महाराज, गलती तो होगे, ओकर मरना काकर हाथ में? अब ब्रह्मा जी बता हे गा, शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। अरे, त शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी। अब नी मरही त कइसे करूं तेल बताओ, ओकरे बर तो तोर करा हन प्रभु, कोई तो उपाय बता दे। विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे। का? शंकर जी के समाधि टोराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शंकर जी के समाधि ल टोरहू ना, त बातचीत ल मैं कर दूं। देवता मन कथे, त चल न गा, तिही टोर देबे। गुस्सिया विष्णु जी, हव, तुमन मोंजरा देव दो, कहा मैं मरे जाऊं। कोन हे रे नाचा पार्टी बनई देवलोक में? सब झन कामदेव तक नाव ले दिन। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हूं जी, तुमन नचवाए तब नाच देहूं। कथे, हाँ, ते जा। नाच के अमृत पिए रही ते पावर ल खतम कर दे, दुनिया ल भरमा दे, जा, जा ते नाच। हाँ, शिव जी के तपस्या ल टोरबे। मैं नी जाऊं गा, मरी जाऊं। कथे, हाँ, मर जबे, मर जबे, जा। देवता कल्याण, हाँ, दुनिया कल्याण करे बर देवता मन मरव। अब मरबे तेकर फायदा बतात हों कि देवता मन कथे, "मरही ते का फायदा पाही दादा?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मरही ते का फायदा पाही?" अइसे किहिस तब तो विष्णु जी कथे, "अभी मरबे न कामदेव।" कइसे? त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही। सही कथस गा? कथे, "हव।" अउ तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं किहिस। अउ 10 घांव किहिस त देवता मन कथे, "एक घांव तो मर, 10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे?" ये दे, कामदेव जानत रहिसे कि शिव जी के समाधि ल टोरहूं त मैं नी बांचंव, लेकिन मरहूं त मरहूं दादा, भगवान के बेटा बनहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव जानत रहिस कि शिव जी के समाधि टोरने वाला नी बांचय। अब मरहूं त मरहूं, भगवान के बेटा बनहूं कहिके रति अउ काम दोनों चले लग गे। कहां? शंकर जी के दरबार। त आसकरण देवांगन सरंगपाल से 50 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। शिव जी के दरबार पहुंचिस त शिव जी माला धरे हे, इसने माला जाप करत हे। सादर जपहिं अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। भोलेनाथ महाराज राम नाम जाप करत हे, ओकर सन भजनानंदी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भजन करत रहय, तिहिंचे पहुंच गे हे गा। नाचत भले नाचिस शिव जी के दरबार में, त राममय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहां राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भाई भगवान के भजन करत हे तेला काम ह तंग करे सकही गा? नाचत भले नाचिस, नी सकिस, अउ नी सकिस नी, त उठाइस काम के बान अउ शिव जी के हृदय में चला दिस। त शंकर जी के हृदय में काकर निवास हे? माखन के? मार गारी खाहू का? राम के, राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहां बान चलिस नी, तपस्या टूट गे, शिव जी के त्रिनेत्र खुल गे। शंकर जी के बीच माथा म आंखी में, मोरो हे, फेर चंदन में तोपाय हे। वो ज्यादा गड़बड़ करे ल धरथे, तेकरे बर ढीलथन हम। त गा, चंचल लेसा गे काम देवता, अउ लेसइस त ओकर पत्नी आगे रति हा, भांटो कहिके, ओकर बड़े भांटो नी होथे वो। त दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, तीन कोरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति, जे काम देवता बर, ओकर बाद शची, जे इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर। ये दतका बड़ चंदा तेकर 27 झन घरवाली, हमन एके झन के फेरा लवली मरत हन। त गा, एक नारी के फरमाइश पूरा नी कर सकत हे। पहिली के नारी मन कइसे रहिस? शरणागति, भगवान कन्हैया के 16,108 पटरानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अभी एके झन में तोर चुंदी झर जात हे, मैं बता देत हंव। वो तो हर हफ्ता शॉपिंग, हर हफ्ता लुगरा, हर तिहार बर, हे नी? कोई भी फंक्शन होगे त उहां जाना हे, नी जाना हे वाला बाते नहीं। त पहिली के नारी मन शरणागति रहिसे, गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। जइसे ते राखबे तइसने रबो महाराज। एक ठन साड़ी म जीवन ल बिताय, आधा ल कांचे, आधा ल पहिरे, चिरा जाय त कहय कपड़ा चिरा गे हो, ले बजार होही सरंगपाल में तब ले देबो जा। 8 दिन ले चिरहा ल अउ पहिर डारे। अउ अभी वो डोकरी मन कर संदूक नी धरत हे लुगरा के मारे। छोकरी मन के बाते छोड़ दे, बहू बेटी के, वो तो सोफा सेट ह उछलत हे। त गा, त तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा रुमझुम। कइसे नी ले का तुंहर मन बर? ताली ल बजाव, अउ जे नी बजाही ना, जे ताली नी बजाही समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो कहा हे। अब प्रेमे नहीं हे त काला बजाही? कइसे? सब ला ताली बजाना हे जोरदार। मोर बर ले देते राजा लाली लुगरा रुमझुम बैरी सोन के नथली। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की। रति माता सबले, हाँ, सबले बड़े सती हरे वो, भांटो तो कही का ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भांटो किहिस नी, हाँ, शिव जी, हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोला नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के का करबे? जीजा, जीजा कथे, नी जीए, मरही। तोर बबा नी बांचे, तोरे कहे जीजा ही का? बड़े बड़े इहां मर जात हे ते ह। मरइया हे, जनम धरे हे ते मरही, त ओला जान सुन के हमन प्रेशर करत हन। जीजा, जीजा कथे, नी जीए। ते वो गांव भर के वहां 3 साल ले जब बेत नी जिए वो। हे नी, तोरे के जीजा ही का, दीदी अउ भांटो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते रोज जीजा कहत हस, एक दिन भांटो कहि देख, ये भांटो कबे नहीं हो, सट ले आ जाए। अरे का कहे रे, कथे, भांटो, हाँ, इसने कभी आई कही। छत्तीसगढ़ी में पावर हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भाई, हमर बोली च उसने हृदय तक सेधथे, त तो दूसरा प्रांत के मन छत्तीसगढ़ी भाषा ल अब्बड़ सुनत रहिथे। हमी मन हरन अपन भाषा ल हमन शरमाथन बोले बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, बंगाल ले आही त बंगाली बोलही, कइसे? महाराष्ट्र ले आही ते मराठी बोलही, हे नी? उड़ीसा ले आही ते उड़िया बोलही। हमीच मन काबर छत्तीसगढ़ वाला मन अंते तंते बोलथन कथों मैं। त गा, अइसे कोनो का कोनो रही तेकर सन वो हिंदी में शुरू करही वो, अउ अरकट्टा फेर छत्तीसगढ़ी में उतर जाथे। अब उतरना तो हे तोला का, अउ काबर वो अरकट्टा मारत हस, उच कर ले शुरू कर। कइसे? भाई, ज्यादा अच्छा बात हे हिंदी बोलना, लेकिन हाँ, छत्तीसगढ़ी त हमर जो कल्चर में जियत हन, जेमे जनम धरेन, वो भाषा के महत्व ल समझव, ओकरे बर तो छत्तीसगढ़ बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हम महाराष्ट्र घलोक जाथन ते छत्तीसगढ़ में बोलथन हम। छत्तीसगढ़ी में बोलहूँ, सुनबे सुन, अउ नी सुनत त जाव। तोर भाषा के महत्व हे तइसने त हमरो हे का? कइसे? तोला हमन सुनत हन, एड़े एड़े ला, त हमन ला नी सुनबे ते। कइसे? हाँ। सरी उहाँ सुनत हन, काहे तेलुगु में सुन ले, टीवी में सबके प्रसारण होत। भाई, छत्तीसगढ़ के भाषा ला तोला सुने बर, न वो ओकरे बर तोला बलाए हन गा, ये दे। राम लला के स्थापना होइस नी अयोध्यापुरी में 22 जनवरी के, त महाराष्ट्र में मोर भागवत कथा चलत रहिस। हाँ, मोरो बर इतिहास बन गे। अयोध्या में राम लला बइठिस, त मैं महाराष्ट्र में बइठे रहेंव भागवत कथा में। अउ 22 जनवरी के राम जनम अउ कृष्ण जनम के कथा अभी फेर हे। हाँ, 26 में फेर, हाँ, जनवरी में फेर कथा शुरू हो जाही उहाँ। हाँ, ये चलत रहिथे मालिक के दया से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ कीर्तन होय गा ये कर गा। मोटरसाइकिल में आंव, इहाँ ले कथा बोल के राते रात चल देंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मालिक के दया होइस त फेर, हाँ, चरपहिया में आत हन। पहिली कहाँ तीन झन आन, वो कतको बर रामायण मंडली होय, हमर बर तीने झन काफी न हमन। पेटी, ढोलक अउ गोला, एकर के पूरा पुलिस वाला मन हमन ला जानथे। कांकेर, धमतरी, ममतरी सब सन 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 जात रहा, रोको, कहाँ जा रहे हो? रामायण में जात हन। तीन आदमी कथे, त तीन झन बिना बने नहीं। ये गोला बजाही मैं ढोलक, अउ ढोलक बजाही मैं पेटी बजाहूँ, त डबल गाड़ी में जाना चाहिए ना, त पेट्रोल के नहीं मिले, तमाशा करत हस। वो जतका चढ़ा दिस, ते चढ़ा दिस, अइसे वाला रहिसे। कइसे? हमला भगवान के नाम, मोला प्रतियोगिता में नहीं राखे हे ओमा। हाँ, वो हृदय राम सोरी जी बइठे हे, आज तक मोला कोई प्रतियोगिता में नहीं, प्रतिभागी नहीं बनाइन मोला। रामायण प्रचार, हाँ, प्रचारक के नाम से ही मैं जांव। अउ ये डिग्री ल धरे हों, इकरे मन के माध्यम से तुलसी मानस प्रतिष्ठान में सदस्यता हे, अउ छत्तीसगढ़ के कोनो मंच में जाके बइठ जाहूँ ना, त मोला उठ कहिके नहीं कहय कोनो। वो एंट्री रहय त मत रहय, तोर बर एंट्री, हमर बर नहीं। कइसे? कोनो मंच में जाके हम बइठ देबो नी, त वो मंच में हम कथा बोलबो तभे उठबो। हाँ, वो डिग्री ल धरे हन, लेकिन हमरे कर समय नहीं हे। कहाँ घूमत रबे गा? वो तो समय ले हन, तीच में हमला समय नहीं पूरत। अब 3-4 साल बाद तो तुंहर गांव बर समय बने। वो 22-23 के खोजत हे मन। कते कर हे कहे। कइसे? आज समय बनिस हे भगवान के दया से, अउ ओकर कृपा होथे तब बनथे रे भाई। हमर सोचे ल नहीं होय, तोर सोचे ल नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया होथे भगवान के, तब ये कथा सफल होथे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कामदेव जल के राख होगे। रति कथे भांटो, तोर साढ़ू ले दे, कथे साढ़ू होय कोनो होय, अधर्म करही ते मोर कर नी बांचय। त मैं कइसे करहूं? ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे घर बेटा बन के जनम लिही, ओकर नाम प्रद्युम्न रही। सही कथस भांटो? कथे त लबरा समझे हस रे, एक लोटा पानी लुकोथे तेला वरदान दे देथंव ते। जा किहिस, रति के मन आनंद होगे, चले लगे रति माता। एती देवता मन जान डारिन, शिव जी तपस्या टूट गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो शिव जी ल बोलबो, नी जा, अभी लेसे हे एक झन। वो साढ़ू असन ल ले दिस, हमन ल का समझ? त कइसे करबो? अरे विष्णु जी ल बोलो, चल न महाराज, शिव जी तपस्या टूट गे, अब तिही बोल देबे, कथे, ले भाई चल। तब तो आघू म विष्णु जी अउ पाछू म जम्मो देवता चले लगे कहाँ? कैलाश पर्वत। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, कुछ ना बोले लाग दाई हो। ये चलथे, कई झन के चलत हे, ते नहीं चलत। एला चुटे रबे त कइसे बने? एला उलाव, एला बजाव। इमे एला बजाना हे, भगवान के नाम लगाना हे। ता चलो ताली बजा। दुर्गा मैया की जय। सुंदर जम्मो देवता पहुंचे लगे वहां भोलेनाथ के दरबार। विष्णु जी देखिस त विष्णु जी देख के खड़े होगे शंकर जी, "आओ, आओ प्रभु, आओ, कइसे आत हव?" विष्णु जी बड़ा चतुर हे, शंकर जी कहे लगे, "महाराज, लइका मन के इच्छा हे गा।" कथे, "का इच्छा?" "ददा के बिहाव देखबो कहत हे कि।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता।" त गा, दुनिया के देवता, देवथों नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता देवथों नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। ये लरा लरा नहीं कभी नहीं, ठोस नहीं परे। एक जगह उसने चलत रहय कथा, लरा ला ला, वो कहीं बोजे रिहिस होही दुखही, थर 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 बोहा गे दा। मैं केहेंव, "हत तोर दुखही, कथा मा हे त तो बने रहा, मुंह कान ला कहीं बोजे हस कही।" वो गुटका बोजे रहय, वो तो इधर बोहा गे, पोंडा परी त। लरा लरा कभी तो नहीं बोहाही गा। कइसे? नशा से मुक्ति पाव। हव, आजकल बड़ विचित्र हो गे हे, गप गप ले मंजन बोजे रथे। मंजन बोजे ते भजन करही जी। हव, ए कोरोना काल में वहाँ 250 में ले हे मंजन ला, 250। दूसरा मन मांगे, कई झन मन, "एक खुराक तो दे बहिनी, मोर पेट ह फूलत नहीं हे यहाँ।" धक्का नक्का चार चुटाक हम करे हन कहे, वो 250 में ले हे ते तोला खुराक दिही वो। नशा से मुक्ति पाव रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिवाकर अउ पूर्णिमा देव के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता नशा से मुक्ति पाना हे। हव, टूरा मन ला देख, एक झन अइसे करत रहय, अइसे, अइसे, अइसे करत रहय, मैं कथों कहीं पिरात हे, नहीं हलात हंव कथे। वो मिलात रहय गुटका ला जरा। तीन चार ठन ला मिलही हलही, अउ गप गप ले डारथे, तोर मुंह कहाँ कहाँ देखे हो राजा रहा के एक ले। वो तो दांत में खैरी रचे हे वो। रापा म खड़होरबे त नी निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं ते बने, आई बने दिखही वा। करेजा उज्जर रही का आगत। आंखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, कोन छोकरी दिही? 4 साल हो गे बाबा, हाथ ला बिचार दे कथे, तोरे बिचार खराब हे, काला बिचार दे। कइसे? नशा से मुक्ति पाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खासकर माता मन, काबर? तुही मन लक्ष्मी हो, अउ तुम्हर हाथ से कोनो पानी पी, हे नी, घर के मान सब, भाई भोजन तो तुही मन ल बनाना हे का? अउ तुमन शुद्ध नहीं रहू त फेर कहाँ बन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन माता के निकाला हो गे, मंजन के सेती, पटेल पारा हे, मरार पारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नावा नेवा नहीं आ रहिस गा, अउ नावा नेवा नहीं त, अब पटेल पारा के मन बारी बखरी बोथे, "ले वो बहुरिया, ते रांधबे गढ़बे, हमन बारी जात हन, अउ तोर ससुर आही तेल दे देबे खाए बर," किहिन। सबो झन निकल गे, पोंगल पा गे, गप गप ले मंजन ल बोथ डारिस। ओतकी जुवार ओकर ससुर आ गे, "दे वो माता राम बासी," किहिस त, "हम्म," किहिस, ओ तो बोजे रहय। किहिस, अब नावा नेवा नी ने तुम कहा थे कहे, त मुंह कान ला अपन नी धो डारतिस गा, एकर हाथ गोड़ धोत ले, नी धोइस, बोजेच हे। अउ जइसे बासी ल धर के आइस हे, ओकर ससुर ला देल धरिस, त पूछिस ओकर ससुर, "का साग रांधे हो?" त, "थोरे कबे।" "उसने साग हे का तुंहर सरंगपाल में?" "साग नहीं हे भाई।" कइसे? अउ ओतका जुवार हूं कबे थोरे बनही, वो निहरत रहय बासी ल धर के। "का साग हे?" किहिस, अब गोठियाना पड़ गे। "आलू तोय," किहिस, ओ मंजन ह लदलद ले बासी म गिर गे। कइसे? ओकर ससुर कथे, "चल, चल, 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 पहिली दिन गोला गिरात हस ददा ते।" कइसे? वो बहू के निकाला हो गे, देखो नशा से मुक्ति पाव। माता मन विशेष, काबर? हाँ, तुही मन घर के लक्ष्मी हो, तुहरे हाथ से भगवान भोग पाही, तुहरे हाथ से, हे नी, परिवार के मन भोग पाही। अब ते शुद्ध नी रबे, तब अंगना द्वार कइसे शुद्ध रही? कइसे? हाँ, माताच मन अउ पिताच मन ला। हाँ, अइसन बात नहीं, नशा सबो बर वर्जित हे रे भाई, सब ला। हाँ, नशा ल त्यागना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमाकांत तिवारी गोविंदपुर से, हाँ, हाँ, कमलेश देवांगन के दोस्त के ओर से द्रव्य दान अर्पण, गोविंदपुर से आए हैं भुनेश निषाद अउ चेतेश्वर निषाद, शिव कुमार निषाद, ग्राम सरंगपाल से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। सेम कुमार ग्राम घोटिया से 100 रुपया, शिव प्रसाद देवांगन 20 रुपया, अउ पुनीत देवांगन सरंगपाल से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। स्वर्गीय श्रीमान जीवनलाल पटेल, श्रीमान चंद्रधर पटेल, कुमारी शालिनी पटेल, कुमारी एकता पटेल, ग्राम सरंगपाल से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर वो बहू के निकाला हो गे, वो मरानी छोकरी के। देखव, नशा से मुक्ति पाना हे रे भाई, हे नी? नशा ला त्याग दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कहे लगे, भोलेनाथ, अरे सबले बड़े देवता तें हे, अब तोर ले बड़े कोन देवता हे? अब तोरे पुत्र हे एमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कइसे तोर शादी देखबो कहाथे, बिहाव, तुमन कइसे गोठियाथो जी? हमर कर फूटी कौड़ी नइ हे, हम कहाँ के बर बिहाव करबो? हाँ, त हमन दार चाउर करबो महाराज, तें सोझे दूल्हा डउका बनबे नहीं बता। तोला भाई नी सोझे दूल्हा बनना हे, खर्चा ल हमन उठाबो किहिस नी, तब तो शिव जी कथे भले खर्चा ल उठाहू गा, त मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कहे लगे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत वरदान मांगे रिहिसे कि अगले जनम में शिव जी अउ मिले मोला कहिके। अब उही सती माता पार्वती के जनम ले हे, मैना गर्भ से। मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।